हवा भाई, दन उगो। बण हेठोणी कह्यो नैनकी। हवे। के थूं अठे बैठी रे। हूँ जाऊँ बाजार में। हवे। मोटोड़ी कह्यो रे हेंग गया आपरा। आहा। थूं के थूं अठे बैठी रे। हवे। थे पासी तो हूँ कने थकी। आहा। के थूं अठे बैठ, हूँ बाजार जान पासो आऊँ के। हवे। ओ वाह भाई, आ धके को आगे गी। तो धके बाजार में लागोड़ी कपड़ा री दुकान। हाँ, हाँ। सो को जेड़ा सही तरह तरह रा वेस मळे उठे। हवे। अण सेठोणी जाते ही बाजार में हेठ ने कह्यो रे मारे हीरो बेचणो, हीरो बेचणो। हेठ बोलो के ना तीन धक लीवड़ा। हवे। अठे हीरो हूँ राखूं। तो हेठोणी हेठ ने जवेरी ने हीरो दियो पर। हवे। लाख रुपया गण दिया, हेठोणी के लाख? हवे। तो के सा लाख हीरो, मैं हीरो रा लाख रुपया दो। हवे। मैं बटा बत्तो राखो, लाख मैं राखो। हवे। लाख रुपया दिया। आहा। आपरे हीरा लेन दियो परो, लाख रुपया दिया, पेड़ी उतर नीचे रवाने गी दुकान माथे। आहा। तो वैसे दुकान बैठी बाजार की देख गई। हाँ। उण जाते ही मर्द रा कपड़ा ड्रेसों दो खरीदी। ओहो। दो ड्रेसों खरीदते थके। हाँ। एन गा थैली रे मोंय ले गी परी पासी उण बेन कने। हवे। तो होटल में तो खाणो लेन गी, बेन रोटी जीमी। आहा। बण सेठोणी जीमी, दोई बेन बे रोटी भी जीमे। अरे। ए हनोन बीजा करे। आहा। एन बण नैनकी हेठोणी कपड़ा पहरिया मर्द रा। हवे। तो बाल बीजा है जो भेळा कर, रड़ी रेड कर। आहा। एन बाल जान बण हेठोणी आपरे बण मर्दोनी कपड़ा पहर मर्दोनी बेस करते थके। हाँ। आगे गी, कने रिपिया हा। आहा। हेठोणी ने पूछ्यो नैनकी बेन ने के देख हूँ केड़ी दूं। हाँ। तो के थूं तो जण आदमी, कोई ठा नहीं पड़े कि भाई आ लुगाई है। हाँ, हाँ। तो के आज पछे थूं थूं मती करजी। हाँ भाई। थूं मने यूं कहणो थे मने हगड़ा दियो। हाँ भाई। थूं थूं किया तो अपने अठे हालणो हारे को नहीं। नहीं। लुगाई और कने ठा पड़ गयो तो पेट को अपने बाहर नहीं निकलण दे। हाँ भाई। ठा नहीं पड़नो सही जी। तो के ठीक है, यूं कहूँ मैं आज पछे बाई जी कहूँ कोनी। हाँ भाई। तो के ठीक। थोड़ी सी देर भळे के बाई जी, तो फाबे आगेड़ी। अरे के फाबे आगेड़ी भळे बाई जी के। बाई जी के। तो बाई जी के, के मारा देखो कदे ही मने बाई जी नहीं कहणो। हाँ भाई। ओ वाह भाई। बण हेठोणी ने कहे, थूं अठे बैठी रहे, हूँ जाऊँ बाजार। हाँ भाई। आ बाजार में जाते ही एक घोड़ो खरीदियो। ओहो। घोड़ो खरीदने आप बाजार में नवा हंज खरीदिया। हाँ। नवी काठी खरीद घोड़े माथे हंज कीना है। हवे। हंज करता ही थका चढ़ी बाजार में। हवे। बाजार में घोड़े चढ़न निकली, बाजार चढ़न की खमा खमा करे है। ओहो। कंवर सा, कंवर सा। ओ भाई बाजार में अण भाई सीधो यो हेठ दुकान माथे गयो। हाँ। हेठ दुकान माथे गयो ने हेठ ने कहे उण हेठोणी। तो वा हेठोणी ही को मर्दोनी वेस कीवड़ो। हाँ। के मारे के हीरो देणो की। हाँ, हाँ। तो के हीरो देऊं परो। हाँ भाई। हीरो काढ़ दियो ने 1 लाख रुपया दिए। लाख रुपया दिया। अन कहे, भाई हीरा के थूं लाखों में कितरा राख्या थे? हाँ भाई। तो अठे लाख रुपया में राखो रो, वो होता दो नहीं। ओहो। यूं कह्यो कि हूँ फलाणे राजा रो बेटो हूँ। हाँ। मारे होगी खजाने में सोरी। हाँ। एन सोर ने हीरा लाया रा। हाँ भाई। कितना हीरा राख्या थे एड़ा? ओहो। तो के हीरा तो सा मैं राख्या चार, ओ चौथो है। हाँ। वो कने ही कोमल ठोक्यो हेठ रे। घणा ने थूं के फर्जी हीरा राखतो ने। हवे। थे हीरा जो मारा हीरा थे राख राख मार तो होगी सोरी। हाँ। एड़ा 50 हीरा ले गया। ओहो। न हगत रा है। हाँ। तो हीरो बो आपणो हेठोणी दियो, उण कह्यो कि हीरे रे तू पसा क्यों दे? के एड़ा एड़ा राखे मैं धके तीन। देणा वे दो, यूं कह्यो, उण हेठ है जो बण हेठोणी रे मर्दोनी वेस कीड़ो, बण ठोक्यो कोंबड़ ने हेठ होकरियो के तीन हीरा मैं आगे राख्या है। हवे। लाख में। हवे। तो के 50 हीरा है। हाँ, हाँ। हेठ के सा 50 हीरा मैं नहीं देख्या, 50 हीरा मारा गम गया। वाह भाई, हेठ है जो हीरा पासा दिया पर। हवे। तीन हीरा दिया पर पासा। एक हीरो वो बतायो, वो ही लियो रो पासो। हवे। एन राजा कंवर शाह ने 50,000 रोकड़ा भला दिया। ओहो। एन थोरो कर पग झाल नीचा उतारिया दुकान। के मैं खमा घणी ना आप वेगा पधारजो। हवे। ओ भाई, एन के हम मने ओळखे तो कोई नहीं। हमें उठो हूँ गयो पासो हेठोणी कने। हवे। हेठोणी कने जान यार वो ने। हाँ। आप दो जणा। दो ही बहनों ही। हवे। बन्ने मर्दोनी वेस कीड़ो। दो ही हुई रवा के थो मने बाई जी कदी मती केजी। हवे। यार वो ने धड़मजलो, धड़कोसो, धड़मजलो, धड़कोसो, सालतो, सालतो, सालतो उन जगी राजधानी, राजा री राजधानी, उन राजा री, ठेठ राजा री कचेड़ी पहुंची। ओहो। राजा रो रावळो आयो। ओए। एन उठे जा दो ही जणा ने बारे बेवण दी हेठोणी ने। एन अर्धे राजा री कचेड़ी जमोड़ी है। हाँ, हाँ। तो अठीने बैठक हुई जमोड़ी हागेड़ी हुई उतर सीधो राजा ने जय माता जी करता थका। हवे। जवाड़ा कर राजा रे पाए जान बैठ गया। राजा रे कन जान बैठो, राजा पूछ्यो, भाई, कठे रा कंवर साहब? हवे। के भाई, हूँ तो फलाणी जगह रो कंवर हूँ। हाँ, हाँ। मारे कोई घर में काम काज डाउट पड़ गयो। हाँ, हाँ। मने दियो प्रदेश निकालो। एन हूँ तो आयो कोई नौकरी करने वास्ते। अरे। थे राखो तो थोरे रह जाऊं। हवे। नहीं जणा पछे हूँ तो आगे जाऊं। ओहो। ओ वाह भाई, बण राजा कह्यो कि भाई, थे राजा रा कंवरो, थो शरण दो। मारे रह जाओ। काम काम करो, नौकरी कितनी लेवो। हाँ भाई। अण कह्यो, जणु किन्नो नी वे जो काम कर दे। ओहो। ओ वाह भाई। राजा रे नौकर रह गयो। अरे। उण कह्यो, मारे भाई कमरो सहीजे। हाँ, हाँ। जणो आप रे कमरो एक बढ़िया कमरो लियो। हाँ, हाँ। कमरो ले हेठोणी ने बेवण दी कमरे रे मो। हाँ भाई। दन रा रोज बैठक में जावे। हाँ। सोम रा आप रे कमरे में जान दो हेठोणी रह जावे। ओहो। तो बोने कने इयो ठा नहीं, बोने भाई वो कंवर सा ना, कंवर सा घरों इयो ठा बोने। हाँ। इयो करतो, करतो, करतो। तो बोरे कोमदार हो। हाँ। तो कोमदार हो जणो, पण कोमदार पूछ्यो, भाई, थे कंवर सा राजा ने के राजा थे नौकर तो राख लियो। हाँ। काम कणो नहीं हो जको करूँ। हाँ। पगार पूछ्यो कोई। ओहो। पगार रो नहीं हो जो काम तो कर दे, पगार कणो कितो ही ले। ओहो। वाह भाई। एक दिन आया बैठा उठे, सभा रे मोन हैंगी, सभा आप रे समाप्त हुई, बिगर आप आप रे घरे गया। हाँ। एन कंवर साहब ने पूछ्यो। ओहो। कि आप पगार कितनी ले? ओहो। अण के भाई, हूँ रोज रो मोर ले। हाँ। बहुत रो कह्यो उन्होंने के भाई दे। हाँ। तो कोमदार पासो आयो, वो गयो बाद में। हाँ। कोमदार जान राजा ने कह्यो कि राजा के रोज री मोर, महीने री 30 मोर। ओए। 12 महीने री 360 मोर होवे। ओहो। 12 महीने री 360 मोहर वे, आप ध्यान है, रोज री मोहर ले, कितनी मोहर वे थे, पगार तो कर रोज री मोहर। हाँ। मने तो इतनी पगार कनी दो कोई। ओहो। तो के राजा कह्यो, भाई मैं तय कर ली, जो नटो तो मुंडो हागे रियो, माऊं तो नटीजे को नहीं। नहीं। तो के कोमदार के राजा यूं करो, आप हमें हवारे पेट दुखाओ। हाँ। हमारी बात बंदी। ओहो। हवारे दुखाओ पेट। हवारे आप पेट दुखाओ, पेट दुखाओ जणो अठे थे यूं कहजो पेट वो हावळ वे कोण, बे पूछी। हाँ भाई। तो के सिंगणी रो दूध लावे। आहा। ने मने जो घूंट दे पावे, आहा। तो मारो पेट हावळ हो जावे। ओहो। पहला मारा पेट पहला बड़े दुखे। आहा। वाह भाई, हवार रो वो तो आपरे कमरे थानो बाड़ा कर करान आपरे वो नौकर। हाँ। कंवर साहब तो झपाक आया। हाँ। अन राजा बोनो बनाड़ो है, कोमदार कहने। हाँ। हाय पेट दुखे, हाय पेट दुखे। ओहो, ज्यो घणा। तो डीडी बेदिया बुलाया ने उने वो हावळ नी, वो कह रे मारे अणु हावळ वे नी। हाँ भाई। तो वे कहणो। हाँ। कि एड़ो कोई वे। हाँ, हाँ। एन सिंगणी रो दूध लावे। हवे। एन मने जो परो पावे। हाँ, हाँ। तो मारे जण टेम रो पेट हावळ परो होवे। जणो कोमदार के करणो नी वे जो काम करणो तो हमें ओ काम बीजो तो करणो वे को। हाँ, हाँ। एक कंवर सा कर दे। कंवर सा ने कहे, लो भाई, हमें राजा रो पेट दुखे ने दूध लाणो। हाँ भाई। सिंगणी रो। ओहो। कंवर सा ने कहे, हाँ सा। हाँ, हाँ। लिया। हाँ भाई, हाथों हाथ। ओ भाई बना, बा हेठोणी मर्दोनी बे में कंवर सा बणोड़ा। होय। नौकर तो लाग गया उठे। हाँ, हाँ। बा हेठोणी आपरे कमरे में रहे, नैनकी मोटड़ी बहन। होय। हमें वो हेठ, वो नौकर होड़ो, कंवर सा बणोड़ो न छड़ियो कोड़े। हवे। धड़मल्ला धड़को सा, धड़मल्ला धड़को सा। हाँ। गयो रोई रे मो। अरे। रोई रे मो गयो। हाँ। रोई रे मो गयो, आगे आगे सिंगणी। दो बसा। होय। एन एक भाकर खड़को में नीसी सिंगणी। सिंगणी कहूँ किनो आप कोई हथल बाई। होय। हथल बाई नीचे वो बोंड़ो। एन बोंड़ो है जो हाथ रे मोकर हुमरो निकल गयो। गयो। आहा। तुरत रो बोंद बोंड़े रो पोन काढोड़ो। हवे। एन सिंगणी है जो हथल बाई जण टेम रो मो जो बोंड़े री फोंग है जी बारे हथल में निकल गई। ओहो। हमें सिंगणी रे बे हाथ अड़ गयो मो बण में बतकलो पग। एन बा सिंगणी डाडी। ओए। अठीने बा सिंगणी डाडे नड़दे देखी उण कंवर सा। हाँ। के सिंह है, हमें दो बसा बैठा है, सिंह है। हाँ। और भी मैं काम तो नहीं आया हूँ। हाँ। बा सिंगणी आवाज लगायो रे, ए मानवी, तू है कौन? ओहो। एन मारे ओ कोंटो काढ दे, हाथ काढ दे, एन बोंड़े रे मो बारे। हाँ। मारे एन मो बोंड़ो आयो रो बारे, मारे धर्म रो भाई है। तू है जो कोई मारे वो फंदो काढ। ओए। तो उण कंवर साहब विचार कीनो, आपणे तो ही मरणो ही है। ओए। हेठ छोड़ गया परा, हेठोणी गया, गया परा, घर छोड़ गयो परो। एन जाओ देखो की करवे। हाँ। घोड़ो वाळ्यो पासो मार्ग हूँ जो सीधो ही वाळ्यो उण सिंगणी रे दायणी। ओए। ओ आ भाई उठे जा सिंगणी हूँ मिलियो। हाँ। पूछ्यो रे भाई, थू मारे धर्म रो भाई है, थू है कौन? कि हूँ के राजा रो कंवर। हाँ भाई। दूरी जाए कि मारे राजा रे दुखे पेट। हाँ। हूँ जाऊँ दूध लेवण सिंगणी रो। हाँ भाई। इयां कहो। तो के मारे साथ या दूध हूँ भरोड़ी घणी। हाँ भाई। थारे दूध रो हूँ होश करणो कोन। हाँ भाई। तो मारे वो हथल काढ। हाँ भाई। उण के देख, थू काढूं तो हूँ परो। हाँ। थूं कोनी मने खा जावे तो? के ना, नी खाऊं। वाह भाई, बणे जो फटा देणी एकदम आस ठोकी जो हप देण लियो और बारे। ओ वाह भाई, बण बोंड़ रो बे फोंगो बारे आई री। अन बन्ने आपरे आराम हो गयो। हवे। अन सिंगणी कह ले भाई, दूध के दूध दूं, हाथे हालो? हवे। अन के मारे हाथे हालनो। हाँ। बसियो ने कहो, लो भाई, बसियो ने कहो, भाई थे यूं करो, थे अठे ही में बैठा रो। हवे। अन हूँ अन भाई रे भेळी जाऊंगी। बा सिंगणी भेळी भेळी, भेळी भेळी, भेळी भेळी आई री। हाँ। अन बाजार रे मों वड़िए। हाँ। अन बड़दणी सिंगणी रो कोन पकड़ लियो। लियो बण कंवर राजा। ओहो। हमें वो कोंदार गळा काढे रे, अजे को आयो नी, अजे को आयो, सिंह हमें तो खा गयो होई, सिंह हमें खा गयो होई। हाँ। हमें वो तैयारी करे, हाँ। राजा ने के, हाँ। बन्ने तो सिंह खा गयो। हाँ। अन राजा री बा कंवरोणी है नी, कंवर सा री। बा आया मने परणा दो। हवे। अन कहे, भाई, ठहर तो खरी तू। हाँ। वो सिंह रो दूध लेवण सिंगणी रो गयो है, वो आदमी कोई केड़ो ही है। हाँ। अन जड़े वो ऊंसो सरड़ो विचार करे रे कोमदार, बैठो विचार करे। वो तो हमें उन सिंगणी खा गयो होई, वो तो जंगल में गयो है। हमें उठो जड़े ने उठे को धके पोरायत ऊबा। हवे। पोरायत हाको कियो। हाँ। के वो आवे कंवर सा, बे आवे आपरे सिंगणी हाथे लीवड़ी। हवे। अन ऊबो होन जोयो। कोमदार देख्यो रे सिंगणी हाथे। हवे। अन संभावटो बिगर नाटी। ओहो। राजा ही सड़िया मेले। हवे। कोमदार ही बड़े सड़िया मेले। ओहो। अन कसड़ी में रियो कोनी कोई नी। नी। ओ भाई, कसड़ी रे धके जा 100 टेर मो। आहा। हेलो कीनो। आहा। लो भाई, सिंगणी रो दूध सहीजे तो दूध लो। ओए। अन राजा अन बीजा सड़िया ऊंसा, ऊंसा हवेली रे माथे बोली। ओए। अरे उठे कहूँ करो? के सा, मारो पेट हावळो होय गयो। क्यों? सिंगणी देख नी। सिंगणी देख। ओए। हमें बण कोमदार रे खळबळो हो गयो। ओहो। गलफड़ो मतीरो वे वो गलुड़ो। ओए। ज्यों मों उतरे जो डगडाट करे। ओए। अन कोमदार विचार कीनो, आई री आमणी मौत, सिंगणी आप झाल लेना आयो। ओहो। अने जो ठा पड़ गयो, आपणी कुबदिया है। ओए। तो बस ओ आपणे जीवता छोड़े को नी। नी। वाह भाई। उनके मारो पेट हावळ हो गयो। ओए। तो कहा, मैं छोड़ूं? हाँ। हमें छोड़ दोगे? ओ वाह भाई। सिंगणी ने छोड़ी। हाँ। सिंगणी आपरे बाद 10-15 दिन री भूखी बैठी। गांव में बाहर निकल एक दो आदमी खत्म करता ही रहती थकी मनख ने साडी बाहर गणिया। आहा। हाँ। राजा बीजा नीसा आया। हाँ। उनके भाई आपरो पेट तो मारो हावळ गयो। हाँ। कोमदार विचार कीनो रे, आदमी तो आपणो तो कुबदी वे। ओ वाह भाई, आपरे बो तो आपरो काम करतो ही थको सिंगणी छोड़ दी, बे आया नीचा कसड़ी में पूछ्यो रे भाई, थी सिंगणी कीकर झाली? हाँ भाई। तो मर्दों रो काम है, कीकर सिंगणी झाली? तो काम जनो, मैं तो जनो कहो कि भाई, मैं तो रोज री मार ले। हाँ भाई। तो मैं तो नहीं हो, मैं कह काम हूँ करूँ, तो मैं थोम नहीं हो, मैं कर दियो। हाँ भाई। वो तो आपरे गयो परो कमरे। ओहो। कमरे गयो परो, हमें कोमदार विचार कीनो रे, दो चार सदन होया है। हाँ भाई। एन रोज नहीं वो आपरे 1 घंटो आवे, एन आपरे कमरे बैठी, आपरे दो बहनों ऐश करे। कोमदार एक दिन पासो कुबद कीनी। हाँ। अन के राजा, हीरा तो, ओ तो मोरो तो भळे ले जी। ओहो। कहीं न कहीं तो भळे। वो आयो पासो बने कोमदार हो नी राजा रे। हवे। राजा रे वो कोमदार हो, कोमदार रे खटके। हाँ। के रोज री मोर। आहा। बैठे ने दे। ओहो। आपणे तो 1 आना, 2 आना, 3 आना, 1 आना, 2 आना, 3 आना ही दे। हवे। तो उण कोमदार रे कुबुद्धि करी, कोमदार कह्यो के जतो ही करन राजा ने कह्यो के मूं ए मोरों जो हो, 360 मोरों वे। नी देवण दूं तो मने थे कहूं देवो। हाँ। तो नी देवण दे थूं तो थने तीजो वट थारो। ओहो। तो के हमें राजा के हवारी। हवे। अठूं 60 कोस पड़े सेटी, राक्षसों रो गांव में खलीपों री बावड़ी। हवे। खलीपों री बावड़ी माथे ने भेज दो। हवे। उणने कहणो के पैप रा फूल लावणा। ओहो। अन उठे जाई। हवे। उठे जाई जणो पैप रा फूल ने मिल जाई। हवे। के राक्षस उठे है, नरभक्षी राक्षस रे उठे। हाँ, हाँ। राक्षस ने खत्म कर दे। ओहो। तो के ठीक है। हाँ भाई। तो कोमदार के है, एन राजा रे मुंडे हूँ केवा। हवे। ओ वाह भाई, हवारा बो आप रे नोनम बड़ा कर कमरे हूँ। हाँ भाई। एन संभा जोड़ी ने बो ही तैयार। ओहो। तो उणने वो बीजो मतलब कहीं हो कोनी, संभा रे मों कोई बात होती, हाँ। कोई कोम भला तो जको बो करतो। हवे। नी आप रे बैठो वो संभा जोड़ी और बाद में आप रे कमरे जाने ऐश करतो। ओहो। ओ वाह भाई, बा संभा जोड़ी, हमें उण राजा कह्यो, मुनीम जी कह्यो। ओए। एड़ी संभा म्हारे जरूरी जोरदार। हाँ। एन संभा रे मों किता मनक मानवी आया है। ओहो। इन संभा रे विष में जो बाजोट रे माथे जो पैप रा फूल हुवे, ओहो। तो संभा री केड़ी सुरंगी वास आवे, केड़ी संभा बणे। ओहो। एन म्हारे जो पैप रा फूल लावणा है। आहा। ओ वाह भाई। उण कह्यो, भाई लिया। हाँ। पण कठे अंदाजो? जणो राजा कह्यो कि भाई अठूं 60 कोस री भोम सेटी पड़े है। हाँ। खलीफों री बावड़ी है। उण बावड़ी माथे हर तरह रा फूल मिले। हवे। उठे मिली पैप रा फूल। ओ तो आपरे भोले रोमैये। नौकर तो लाग गयो। हाँ। पण आपणे तो जावण। हाँ। उण विचार कर दियो, घर धणी छोड़न गयो परो, सासू छोड़न गई, होरो छोड़न गयो परो। हाँ। आपणे तो मैं जो मारे तो ही मरणो, जो भगवान तारी तो तरणो, भगवान रे जीव घातोड़ो है। हाँ। तो मारणियो है कोई नहीं। आप तो उठूं घोड़े माथे हंज करतो थको। हवे। ने धड़मल्लो धड़ कोसो। ओहो। हालतो, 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 हालतो आप। ओ वाह भाई, पहुंच गयो उठे। हवे। तो उठे कहूँ एक राक्षस रे, तो राक्षस रे बेटा चार। ओहो। एन राक्षस रे बेटी एक। बेटी महादेव जी री माला फेरे। हवे। महादेव जी री माला फेरे, महादेव जी ने आराधना करे, हे महादेव, माला फेरी उण जणो महादेव जी तुष्ट हुआ। हवे। महादेव जी उठे गया, बेटी रे, उणने राक्षस री बेटी रे वास्ते माला फेरी, उणने आशीर्वाद दे उणने। हवे। महादेव जी उठे गया, जरा पूछ्यो, भाई बेटा तथास्तु, मांगे कऊं बोल? हवे। तो के बाप जी, मूं राक्षसणी सो होती। हवे। राक्षस री पेट में जन्म लियो रो मैं। हाँ, हाँ। पण मनुष्य हूँ मारो ब्याह होणो चाहिए। ओहो। भगवान महादेव जी कहे, जाओ भाई तथास्तु। हवे। थारे मनुष्य हूँ ब्याह हो जी। हवे। तो उणमें गुण भरोड़ा। राक्षस री बेटी ही, पण उणमें जो लक्षण गुण है मनुष्य रिया। हवे। तो आपरे भाइयों ने कह्यो उण राक्षस री बेटी, अन कह्यो कि खलीफों री बावड़ी ऊपर जाओ, मानवी वे जके पकड़न लाओ, मारो ब्याह करणो। ओहो। तो हम राक्षसा। हाँ भाई। तो बे राक्षस उठे बैठा देखो, उठे जावे। राक्षसों ने देखे मनक कोई बेतो रहे तो राक्षसों ने देखे लारे पड़े मनक रे, इनके राक्षस तो खत्म हो जावे, मनक खत्म हो जावे। हाँ भाई। अन देखे राक्षस तो अपने नरभक्षी राक्षस, राक्षस खा जी। तो यूं करतो करतो 12 महीना होया बोने, उण राक्षसनी रे भाइयों ने बठे बावड़ी रे ऊपर निंग राखतो ने रस्तो रे माथे जावे, मिनख खत्म हो जावे। ओहो। वाह भाई, एक दिन बण बहन पूछ्यो भाइयों ने। ओए। तो के थे उठे जाओ ने थाने मिनख मिले क्यों नी? हाँ। तो के म्हारे भै हूँ मिनख तो जावे मिल जावे, पण मैं पकड़ने जाऊँ जड़े मिनख खत्म हो जावे। ओहो। यूं मती करो। थे यूं करो, थे मनुष्य रूप धार दो। ओहो। तो उण दिन वो पूगे।